नम्है चिगड़ी पद्दा नू जो प्रार्थना सभा आयोजन मंजकी रई, तो इस आयोजन नू नम्है पहान बाबस गही माध्यम ती इसन झंडा गे स्थापित ननोत। तो आद ती पहले नाम अनादि प्रार्थना ननोत, अदी के बाद झंडन और गड्डिन पूजा ननोस नम्है धरम पहान बाबस। अदी के बाद नाम झंडन स्थापित ननोत। तो अक्कुन लगे होरमर लाइन लग्गा कला और धर्मेस ती गोहरारोत कि इन्ना इस चिगड़ी धरती ती एम दव लेखा नलख नना गे इन्ना जुम्मुरका रअदम, दव लेखा धर्मेस गही कृपा दवा मन्ना चाही और पद्दन ता जितना भी देवी देवता और मानता गनता शक्ति रई, हुरमी शक्तिन आह्वान ननोम का एमा गे दव लेखा काम नना गे शक्ति चिआ नेका। और सिरासिता नालेन ती और मुड़मा शक्ति खुटन ती भी एमा गे शक्ति चिआ नेका। तो दगे नाम अक्कुन ख़न्नन मेख़ा और ख़ेक्खन जोड़ा। तो अनादि प्रार्थना शुरू नन्ना ती पहले नाम धरती आयो प्रणाम ननोत। तो दगे होरमर प्रणाम ननोत। जय धर्म। जय धर्म। जय धर्म। हे सत धर्म। हे सत धर्म। हे आदि शक्ति। हे आदि शक्ति। मानी। मानी। निंग्है मया। निंग्है मया। अकर। अकर। नीन। नीन। ख़ेख़ेल। ख़ेख़ेल। बीड़ी। बीड़ी। बीनको। बीनको। मन्ने मास। मन्ने मास। सन्नी कोहा। सन्नी कोहा। जिया जंतु। जिया जंतु। एम मनवा। एम मनवा। सिरजन ननर की। सिरजन ननर की। पोसआ। पोसआ। परदआ। परदआ। लगदय। लगदय। हे धर्मे। हे धर्मे। एम एरा। एम एरा। पद्दन्ता। पद्दन्ता। होरमा। होरमा। मिलरअर की। और बहरिन ती पाहियर गने मिलरअर की निंगन याद नना लगदम। हे सत धर्मे। पद्दा नू। ई पद्दा नू। सरना झंडा। सरना झंडा। गही। स्थापित। स्थापित। नना गे। नना गे। पहानेस। पहानेस। आस गही। आस गही। संगे। संगे। होरमा। होरमा। जुटुरका रअदम। जुटुरका रअदम। दया ननके। हे चाला आयो। हे चाला आयो। हे सरना आयो। हे सरना आयो। हे आदिशक्ति। हे आदिशक्ति। हे मुड़मा जतरा। हे मुड़मा जतरा। हे आदिशक्ति। हे आदिशक्ति। एम्है। एम्है। कत्थन। कत्थन। मेना और। मेना और। एम्है मइय्याँ। एम्है मइय्याँ। एक। एक। नना। नना। और। और। ई पद्दन ता। ई पद्दन ता। होरमर गही। होरमर गही। सोच। सोच। विचार। विचार। धरम गही। धरम गही। प्रति। प्रति। सोच। सोच। चिआ। चिआ। हे चाला आयो। हे चाला आयो। अख़नन ती। बलनन ती। बलनन ती। एम। एम। पूजा। प्रार्थना। प्रार्थना। नना लगदम। नना लगदम। गलती मनो होले। गलती मनो होले। क्षमा ननके। क्षमा ननके। एम मइय्याँ। एम मइय्याँ। एक ननके। एक ननके। हे सत धर्मे। हे सत धर्मे। शैतान गही। शैतान गही। हार ननके। और धर्म गही। धर्म गही। जीत ननके। जय धर्म। जय धर्म। जय सरना। जय सरना। जय आदिशक्ति। जय आदिशक्ति। जय देवता। जय, जय। जय धर्म। गोड़ लगा। तो अक्कुन पद्दन ता पहान बाबस पूजा ननोस, पूजा करवा। हाँ, हाँ। हाँ, 2 मिनट, 2 मिनट। तो पहान बाबस पूजा नना लगदस, इसन एम एसरा होरमर, होरमर एम एसरा थोड़ा, और नीम गोहरारा कि एम इन्ना पुना नलख नना गे एम जुटुरका रअदम, तो जितना भी शैतानी शक्ति रई, उर्मी शैतानी शक्ति तरकुटी मन्ना चाहिए। अक्कुन दुआ मना लगी रई, पहान बाबस दुआ नना लगदस, और अड्डन, इस अड्डन दव लेखा पवित्र मना लगी रई। और इदी गही पूजा नम्है धरम बहिन पूनम उराँव जो कदम टोली गुटवा चरवन ती बरअर की पूजा नन्ता लगी, बाबस पूजा नना लगदस। नीम हूँ गोहरारा और शक्ति का आह्वान। बाबा बल्ला, एड़मुरिन बरो पूजा नना एकासे ननके, एकासे धर्मे धरती चाला आयो, कभी मला, कभी मला, सरना माय दौले की बेटी, सरना माय की मुझे सवाल ये कभी गलती मानो बेटी, माना गलती माय, कभी मानो, कभी मला। एरा ये यो तेरे को ना बुद्धि की ज्ञान की सवाल की जबान ना, ना किसी की माय धरती माय, सरना माय जरूर किया माय, जरूर सुन बेटा, जरूर सुन, जरूर सुन, जरूर सुन, एरा की किसी को नाम ना सवाल की जरूर। एरा धरती माय नीर, धरती माय हिकदी, धरती माय इतना सुकून वही ना कल कल हवा बता करो, धरती माय, धरती माय, जरूर सुन बेटी, वो है नहीं ये पति, थोड़ा सा पानी लीजिए। बेटा, कभी मला, मेरा ये मुकुट पूजा करवा दे, चल, चल। झंडा पूजा करवा दे, झंडा पूजा करवा दे। चलो, समाज को बोलने के बाद हमें मेरा ये सरना माय, सरना माय नंग्है हिके, धरती नंग्है हिके, इरा जनम चिचकी माय, आयो, आयो, कोख नू जनम चा, 9 महीना नू कोख नू जनम चा, धरती पैदा नंजकी रई। एन्देरगे धरती ती नामे ननक सवाल चा की जबान ननक की। एन तो अंधार माय धरती मना, अंधरा नू बरने माय धरती माय। निंगा जलूर अख़ना लग्गो बेटी, जलूर बुद्धि तेंगना लग्गो, जलूर ज्ञान तेंगना लग्गो। एरा, एड़पा नू पल्ली नू कभी निंगा टकरा मा छू बेटी। कभी मना। एम सराय दूसरा दे, अक्कुन झंडा स्थापित मना लगी रई। तो झंडा ती पूरा पद्दा नू दिव्य गही, शक्ति गही एक मन्ना चाहिए। अन्ने हमारे धर्म बाबस गोहरारआ लगदस। एका लेखा दव हिके, सिरा सीता नाली नू भैया बहिन राजका, ककड़ो ही एड़पा, ककड़ो लाता एड़पा को। जय सरना। सरना माय। भजन, भजन।